चली देखी राम नाम में कितना शक्ति बा। यही पर एगो भक्त ने कहानी सुनावे जा रहा बनी। कंचनपुर में कूपन भगते रहले बड़ा भारी, रहले उनका 4 पुत्र पिता भक्त आज्ञाकारी। 4 गो बबुआ रहले, पिता के बात मानस, लेकिन जे निमन होला नु ओकर जोड़ियो भगवान गजीबे लगावे। बड़ा भाग से मिलल रहली उनका करक्षा नारी, अहो सवेरे रोज पति के 5 सुनावस गारी। डर के मारे पर पटीदारी केहू नहीं बोलेला, जे केहू पैसा दे देला फिर ना मांगे आवे। एगो जे जाने तो उनका के पैसा ना दे, जे दे उनका डर के मारी केहू बोले ना आवे, कुछ कहे ना आवे। उनका डर के मारी कूपन भगत अरे बथनिए में कर सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के। कहनिया कूपन भगत के, कहनिया कूपन भगत के, कहनिया कूपन भगत के सुनी। अरे बथनिए में कर सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के सुनी। दिन भर खेतवा में हरवा चलावेले, दिन भर दिन भर खेतवा में हरवा चलावेले। साझे के बीरा पूजस प्रभु के चरनिया कहनिया कूपन भगत के सुने। प्रभु के चरनिया कहनिया कूपन भगत के सुनी। हरे बथनिए में करे सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के सुनी। साधु गौआ में आवेला, जे केहू साधु सब कोई बता देला भक्त के पलनिया कहनिया कूपन भगत के सुनी। हारे बथनिए में कर सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के सुनी। ओ गांव में केहू साधु आ जाओ, गांव भर के लोग कहते कि चल जाई, हो दे कोठा लौकता, वही कोठा पर हुआ चल जाई। जितना साधु आवत सब कूपन भगत के यहाँ जाके रहस भोजन करस जा। उनकर करक्षा जो औरत रहली तो उन साधु लोग के साधु ना कहस की नतिया तब बोका हुआ सब बोका ऐसा दाढ़ी बढ़े वाले आ रो के कहस की देखी साधु के पूजाई हमर छाती फाटेला, देखी साधु के
हमर छाती फाटेला देखी साधु के गेहूं रहे पिया के बथनिया में धोई गेहूं रहे गेहूं रहे पिया के बथनिया में धोई बुकवन के खुबारी में शोभ चली गोई बुकवन के खुबारी बुकवन के खुबारी में शोभ चली एकरा तनिको ना बुझाई हमर छाती फाटेला एकरा तनिको ना वही समय में एगो साधु बाबा ना पूछ चल रहे आई गोरियावत रहली आ साधु बाबा उनकर गोरियावल का खड़ा होके सुनत रहे अब तो इनकर नजर पड़ल तो कहली कि देखो सन दामाद कर दाढ़ी वाला आई देखो सन दामाद कर देखो सन दामाद कर दाढ़ी वाला आइल बा घर में की ओर ताकता बुझाता यो बुखाइल बा घर में की ओर ताकता अब एकरो के खियाई हमर छाती फाटेला अब एकरो के अब एकरो के खियाई हमर छाती फाटेला अब एकरो के साधु बाबा सोच रहे कि भाई खराब आदमी के बोली नीमन आदमी के ना सुने गईले कुपन जी के लगे आ कुपन जी बड़ा सेवा कैले ए भाई 2-3 दिन साधु बाबा सेवा के खुश होकर रह गईले आज जब चले लगले भोजन करके साधु बाबा अयोध्या नगर में चल गईले आ जाके पूरा अयोध्या में घूम के कुपन जी के प्रचार को दले तो नाम सुन के 100 गो साधु आवे के तैयार भइले जाके इतना ना इनकर प्रचार को दले कि अयोध्या से 100 जना साधु लोग अपन अपन कमंडल उठाओ आ चल दिहल कुपन जी के द्वार ए भैया जब लौरी कुपन जी देखले साधु लोग के देखी करो साधु के जमतिया आरे थर थर कांपे लागल गोल देखी करो साधु के देखी करो साधु के जमतिया थर थर कांपे लागल गोल कुछऊ बथनिया में नहीं खे कुछऊ बथनिया में नहीं खे गईलई जतिया मो कुछऊ बथनिया बाबा बाबा कुछऊ बथनिया में नहीं खे गईलई जतिया मोर हाय विधाता ई का कैला विपत्ति दिहल भारी आ नाम सुन के 100 गो साधु हमारा द्वारी पधारी आज केंगन हमारी इज्जत रही है भगवान तले सही साधु लोग पहुंच गई सही साधु लोग के भैया ले जाके आसन पर बैठोबले कहले कि हे भगवान सब कर तू ही रक्षा करेला तू ही प्रतिष्ठा राखेला
जितना गेहूं के बिया रहला सब हम साधु लोग के खिया चुकल बनी। आया 2 ना 4 ऐसे जन आयल बड़े के गन हमार प्रतिष्ठा रही है भगवान। मन में विचार आयल कि जहिया से हमार घर नहीं आयल बड़ी हमारा यहाँ आज से आज ले उनका नैहर से केहू आयल नहीं तो काहे ना चली आ उनके से कही काहे कि मेहरारू के ओकरा नैहर के रुआ बड़ाई कर देम तो धैलो कोसरा रुआ के दे दी। ये सोच के गईले जाके कहले कि सुनता रू कहली कि का हो है केहू के नैहर से केहू आवेला भाई तो 2 जना से 4 जना आया तारा नैहर से 100 जना आयल बड़े तारा यहाँ के यह दस्तूर बा तो कहली कि रे अरे हमारा नैहर से 100 या 200 लोग आयल बा तोर कहे छाती फाटता ते बोकवन के रोज खियावे नीस तो नीमन रहला। देख एगो कविता याद पड़ल कि एक समय में सास पतोह में ऐसा झगड़ा जकल आ पानी पी के खूब गरियौलस जबले पतोहिया सकल कहली सास की ये बहुरानी जब से घर में अइलू आ लालसा हमरो लागले रह गई कहियो देह अंगना कइलू। कहलस पतोहिया की धीरज धर कहलस पतोहिया की धीरज धर जहिया खिस में मातब बेटा के तरह तो जाते बनी तोहरों के एक दिन जात।